चाहे कोई भी उद्देश्य हो एक जीवन में, हाँ? समर्पण, त्याग, बलिदान, ये सब बहुत बड़ी चीज हे किहिस। पति पत्नी के रिश्ता ला बहुत अहम बताए गिस। भाई बहन मित्र, ये सब रिश्ता ला कैसे निभाना चाहिए, रामचरित मानस से सीखना चाहिए किहिस। हाँ, और ये शिक्षा कब होथे किहिस प्रसन्नता? जब तक प्रेम नहीं हो सके तब तक किहिस। हाँ? माता अनुसुईया कहे लगिस कि पति के प्रेम के प्रति कैसे हो जाना चाहिए किहिस। और प्रेम से बढ़ के संसार में कुछ भी नहीं है किहिस। हाँ? ऐसे पति कर किए अपमाना, नारी पाव जमपुर दुख नाना। एकहि धर्म एक व्रत नेमा, कार वचन पद पति परम प्रेमा। कई बार सुने हो दाई मन, हाँ? नारी के धर्म में एक ही चीज ला बताए गे, का चीज ला? हाँ? एकहि धर्म एक व्रत नेमा, कार्य वचन व्रत पति पद प्रेमा। एके चीज करना है कि पति से प्रेम करना है, चाहे जैसे भी हालत में हो, तबीयत खराब हो, अंधरा हो, लंगड़ा हो, खोरवा हो, रोग से ग्रस्त हो, बाकी प्रेम ला बिल्कुल करना है किहिस। एक ही ठन व्रत है किहिस। हाँ। संसार में बिकट व्रत करथे हमर माता मन अपन पति के नाम से। हाँ, ये व्रत के देने वाली माता कोन जानथो? माता पार्वती। बाबा भोलेनाथ ला पाए बर अखंड तपस्या करिस, भारी विशाल तपस्या। उसने आज तक तपस्या कोई व्रत नहीं करे किहिस दाई। जतका भी भक्ति करथन, ये सब माता पार्वती का काबर करे? सिर्फ पति के नाम से। मोर पति बने रहय, ओकर तबीयत मत खराब होय, बने पोटलगहा खाय हो, हाँ, अउ दपट के पिए, तेकर सेती सब उपास। हर उपास पति के नाम। पत्नी मन ला वही कहि दे, तुम्हर एक ठन काम हे, तुमन उपास रहो, हमन पोटलगहा पीबो। हाँ? रात दिन उपास हे। आदमी मन ला कभी एक आध दिन उपास रथे का? हाँ? करवा चौथ के उपास, तीजा के, छठ के, सब उपास पति के नाम समर्पित हे। माता अनुसुईया भी वही किहिस, बेटी, एके ठन धर्म हे नारी के, हाँ, एकहि धर्म एक व्रत नेमा, अउ कार्य वचन पद पति प्रभ प्रेमा। सिर्फ पति से प्रेम करना हे कहिथे। हाँ। सबसे बड़े धर्म ल बताइस, अउ वही धर्म ल निभाना हे कहिथे। हाँ? ऐसे सुंदर भाव के साथ में माता अनुसुईया माता सीता ला आज बढ़िया नारी धर्म बतावत हे। सुंदर भाव साथ में आवव, भजन के आनंद लेबो। बोल लखन सिया रामचंद्र की जय।